प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे, है नी, तोरे लइका मारही किही तब आए हन महाराज। शिव जी के दिमाग गरम हो, अभी दे देंव लइका, बोल। देवता मन कथे त लइका बर तो 10 महीना लागथे का यार? ये बड़ी अच्छी बात कही आप। कथे त एक झन अउ देवता रहय ते कथे, त 10 महीना, 10 साल ले मार खात हन त नी बनत हे, अउ 10 महीना ले अउ मार खाबो। अरे then then भैया, देवइया देथे, तोर का जात हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त आघू म रहय ते देवता कथे, ले दे दे महाराज कि। शिव जी के दिमाग गरम रहय गा, है नी, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उरई बूटा म गिरी तब का बन गे? सुंदर। शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दी, अउ उरई बूटा म गिरी तब का बन गे? जोरदार लइका, आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे।